का हो भौजी का हाल बा? अरे रउआ आ गई नी का? तो का करी? अब वहाँ के काटे गए बड़ी आप आ गई नी? तो का हो जाई? मैंने कहाँ घूमे गई रही? काटे गई रही कि घूमे गई रही? गई रही घूम में। अब भैया बोले हम बंद काटे तो हम का जाई? मतलब वहाँ के काटे तनी तू घुमैया करतला? ये भौजी का करी? हंसुआ देख के ना समझ लो कि एकदम गरहन और जीव का पता है। हंसुआ देखते हमरा देह में दर्द कबर जा। अच्छा तो कटबा तो खइबा कैसे बतावा? बे भैया बटले बन बाबूजी बटले में तो मैंने हमार जरूरी बा। मतलब 2 दिन के अथु काम बाटे बतावा तो करवा देवे के चाहिए सब। तो तू घूमत आला? बे हमारा नहीं के काटे। अच्छा ठीक बा यहन त बोलिहन त तू समझिए। ऐसे ही देह में दर्द कबर गइल बाटे। उ तो काम करत तो उनकर देह में दर्द कबरी तो तू दवाइयो देबू। हमार कौन बियाह कइले बान जे कि मेहरा रुपया की दवाई बताओ ना। ज्यादा अरे मतलब हमनी कटे भी ना कइले हैं जा। आप ही एगो कइले बा नहीं की करत। अच्छा छोट बानी ना गोनी तनी काम कर त का हो जा तू नहीं समझ ठीक बा। बतावा उ घामा में जाके कटिया बिनिया करत ना आ ई ओनिया लफंगा लेके घूम के घरवा के का करत भौजी? जाए त ना भौजी ना खिसिया दत ना भौजी ए भौजी काहे खिसिया तड़ो? अरे चुप ना रहा काहे खिसियाई? उ कटिया करे वाला हवन आ तू का खाए वाला हवा खाली। अरे बाप रे देखो भौजी इतना ना खिसिया जाला। अच्छा मान के चल हम कम से कम घर बन तो तारा के देखत तनी ना। हां बताओ हम चल हमरा के देखला बिना कोन काज बता रहा के? तारा के अगोरी बताओ त हम चल चुप ना रहा हमरा का गोरबा तू हम सोचनी कि चल हमर नया नया भौजाई बड़ी तनी बतियाई बुन कर ले तो तू लागत तन खिसियाई जाला। तो ऐसे ही तू देवर हो कैसे करवा? काटे ना जेबा? आई तो काटो न अभी माने जरूरी बा। उहे कटिया ने गो गार्जियन बटले बन बाबू बटले बन भैया बटले बन तो हम सोचनी कि चलो हमारा तू घुमैया कर बाबू बटले ही बना भैया बटले ही बना सब बटले ही। ओह दादा भैया आ गेलो भैया एकदम तो खिसियाइला तो ए भौजी देखो भैया बुझा तक खिसियाइला मन बड़ी मार मरी हम का करिए दादा। जो काम कर देखो बताइए मत हमरा के केहू तेरे बच्चा होता बिना पीटले छोड़िए ना हमरा के बताबू ना ना। जा जा लुका जा का बेटा गइला तुमके तो उ मार मारम ना के सोच हो जाई ह के रे का घरे करत हटे का हो का जी बोली कहां बाबू? पता नहीं कहाँ गई मन समझे ना कि आप अकेले काटत रही का? को देखे घामा में हम काट एकदम बाह दुखा गेल घर ही बाटे बैठल। पता हमरा के नहीं के मालूम कहाँ बना। घर में नहीं खे ना घर में नहीं खा उनिए गई मन पता ना कहाँ वो करा से एकदम न जीव के दम हमरा पाग गेल बा के न कहां दिन भर घूमत उनिए ना निकले कहाँ बना के बकबक करते रहो घरवा। अब ओकरा हम खोलत चली कि घर में देखम आके हां बाहर लइका उनिए ले काटत आओ तेरा जोहा के ना रहे या के पूछे तेरा कहाँ बा? खाना दाना बन गइल? खाना बन गेल बा लाई खाई के तो खाई नहीं आई तो रहम ये मर्दो करा से एकदम न जीव पागल बा दुइये दिन कटिया बाटे जाई उनके जो आई तब खाई के भांग रहत हम देखले त कनियो ने तासोस नहीं खेला खेलत तोरी अरे बाप रे बाप गई ना कोई नॉन एकदम समझ लो कि भौजी एकदम हमर दिल एकदम करे जा धक्का धक्का कर रहे। अरे हम कहली कि तू जा जो आव उन्हीं घरे हम आज गिरा गो रही हम सोच रही कि आज मरिहन जरूर आज खिसियाई बन बहुत आज हेता जे ना तो उ पीटा में दिमाग पर होश में हो जी घर करे आय ओ भाई करे ससुर खेते ना बोले रे खेतवा का अनजवा खेतवा में राजी साहब कहि के काट के घरे ना आई 2 दिन के काम धाम हो ससुरन के एकदम मरत हो एकदम घर में रहला बिना। अब तू हमर माथा चटे लगला सर माथा चट फेंका एगो त माथा चट के रखल ही बाटे हां माथा चट के रखले बा सबेरे ही उगल बनी काट के पता ना लगल घर हो नहीं खे के कहां घूमत हटे उ घुमत रहता तू काम कर होता कह के देखती तो कौन तो घर घुसिया कइले अबे ओकरे हम बोलावे खाती पता काट उठ के 2 दिन के काम धाम काट पीट के घर कुल चले अनाज तकर बाद साथ में घूमी है ते खई है हम पता ही बोल रही है काट वट के आवत हम देखम ने ओकरा के बोलाव तू घर में नहीं खे के कहां घूमत हटे घुमता हां काटे ना गइलो हां काटे ना बोले आज सही तो भैया खत्म इतना परेशान कर आसार बेटा जी तो यस हुरा न सार के तो होश हो जी चल चल हुरबा का तू ही चढ़ा के रखल वाला हुरबा का हां सार तोरो कपार चढ़ घर तार माय उनकर कपार चढ़ा के हमें तरह खले
ई बताओ कि 2 दिन काम बा बोल जा रहते ना घूमे त हम तो वही तो कहते हैं 2 दिन के काम धाम हो काट पीटला के बाद कुछ घरे रखा दिया ना तो खूब घूमा त घरवा के देबा घरवा बाटे क्यों न है ना ना हम घरवा देख के नहीं हो अरे भैया के जन ससुर घरे केने लुकाई लई रे बच्चा नहीं ले जाला कि लुकाई होई हां तब हम ओकर जानत हई छोटे पर से ससुर कैसन हो चलो तोरा विश्वास नहीं करता देख हमरा विश्वास ना हो कहो भौजी चल के तारा गाँव घूमे के बड़ी मन करता। अच्छा हमार गाँव का कर जे भौजा कटिया करे जने के होता है सारा भेटा जे कि ना यो से हुरब कि ना तो होश में हो जे हां कैसे काम कर चाहिए आ काम ना कर चाहिए तो भैया बाबूजी के लिए सारे जाऊंगा तू तो काम कर अब हम लागत कि जान ना बचियो दोनों जना हमारे पीछे ना हाथ होके पड़ गए बड़ी मार कर काम मत करी कर दे तू तो काम ना करी हां तो देखो हमनी के कहते हैं दुनिया पहले ओकरा का है भौजी बताइयो मो कि चल 2 दिन काम में काट पीट कर याद हो लेकर बाद आराम से आदमी रही हो लेकिन खियाला नहीं खे केन का करता हां ए पतोहिया हां करे उ कहां बा छोटका रे पता न उन्हीं घूमे गइल वहां घूमा गइल कर घूमना से पेट भरी अब पता ना आपे समझाई आपके लड़का है तो हम जानब ओए हाँ? देखते रे देख ससुर घूमे ना गइल बा देख कहां गइल बा उ नहीं खे ना घरवा में नहीं खे अरे उन्हीं कब्बे के गई रहन त ई बार आवत तो नहीं तनी 1 गिलास पानी लेके आओ तरे लिया बाप हो बाप कुछ समझे में नहीं खेत के का करी एकदम परेशान कर देला बा हां पानी लेके जाबो तनी उन्हीं ना भेटाई जवान वहां के ना कोना ना बेटाइला 2 दिन का काम बाटे मरला वाला के एकदम दाई घले बलै का ऐसे करे के चाहिए ओकरा घाम में मरतन हम अकेले कर लेता नहीं अब घर में अकेले कहां अरे बाप क्या करता करे आई कौन रे ऐसा बिगड़ा के चाहिए सार कहीं का है कौन है पलंग के नीचे कौन लुकाई लो देखता रे करे अरे मियां है कौन रे हम नहीं की जल्द कहां बनाऊ है कौन है क्या है तार बाबू है चल निकल ए भैया हम ना आयो अरे हुआ चल निकल निकला सार निकला देख ले है तू कैसे जान गेला कि मैं ये बनी हो तू ठीक कर सार कहीं का चूहा बम बिला सार कहीं का पलंग के नीचे लुका तो कला शर्म ना हो हैं बताओ 2 दिन के पर कटिया करके 2 दिन के बाद ऐसे आराम करके मैं कारण मैं फोरा कर घर आराम करता आई है लुकोले एकरा लाज शर्म ना लगत कि खचे के हम नीचे तो बोले हैं आप तो देखा ना कहले हैं तू ना देखला ई ए बाबूजी हो हमारे में गलती नहीं के भौजी ना बैठ के बतियावत रही ना हमरा ले ओ तो तू ऐसे हमें का बतावा देख मैं दस से करे में बा बताओ देकर तो समझावे के चाहिए कि 2 दिन के काम धाम बाकी काट पीट के घर आ जी तकरा बाद घुमाई आइयो खटिया के नीचे घुस आ जाती घुस जाई हम ई ना बात करे यहां के आके बतियावत रही तो बोले कि बाबूजी हमके बताई ना खटिया के नीचे निकाल देता नहीं दोनों गोला का 60 गांठ बा हां दोनों गोला फल डाले हमारा कहीं में पिटवा दिया नहीं तो बड़ा बतावा ससुर बीच में कौन है मेहर का चढ़ाए बढ़ा दे के ऊपर है तो हम के चढ़ल बानी हम के चढ़ल बानी पता तो छिपवले यार कहते कि हम जानते ना है कि कहां गइलो घूमे गइलो हैं ना हो बाबूजी भौजी में गलती नहीं के हां हमारे में गलती बा भौजी हमरे के कहत रही जाओ गांव काटे तो हमर मार दे दत कहत रही ऐसे ना गोनी तो दबा दे बड़का दबा दे सुआ देखते मत दे में दबा दे तू ही हम पे दबाई बियाह का दी तू बियाह सब का का दी दबा दो ओरे काहे के समझ को दबा दो तो बोलू दबा दबा सर के दे अब जल्दी की जा तुम्हारा सर को इनके बताओ पूरा बियाह नहीं करत गर्मी पानी चुवत तार कपार से जा तो कहता करा मियां का बोल फिर जा तू बाहर अब ज्यादा बोलला ज्यादा बोलत है हैं एकदम बदमाश हो गेल भाई तो का अरे जा सब यो बदमाश हो गई हां वो बदमाश हो का गेल बदमाश बहन जी हां बताओ के चाहिए ना बता दो चाहे हां ये लुकाई हम घर ही हां ये तो हमरा के लुका ना रहली अब है निया अब कहू चला जा तो हम बताओ नहीं चुप चल खेत चल हम कोनी भौजी के भौजी बताइए मर न तो भैया बाबूजी ने बड़ी खिसियाई बन जा हमरा का बहुते मरियन जा यहां के कहत रही कि जाई वहां के काटे गल बनी ते नहीं खन जात बा अरे बताओ कितना आग लग के कितना गेहूं जर जाता हैं कटा इतना काम बुझाता अरे ये तो घाम लगे तो तबीयत खराब हो जाई तो
इनका तबियत एक बार ना मरला सर कहीं का 15 को 20 को रोटी उलाट देला चोखा नीमक संगे आए तब ना कहला तो कहला के गाना गरम तवे पर उतर के आवे त खाई तो भूख लगी त ना खाई सर कसे चाप तक पेटवा फाट जे ई जे जनते ना हो अब जाए कि आपो लगनी अदराउंड देखावे अदराम देखो थई हैं चल सर जंगल चोर हो चल चल बुढ़ावा औरी चावे जाए भौंकते काट के ले जा घर में ध दे सर मार के सीउ चप्पो जेबे यही जे